मैं ह एक शब्द बोलहूँ अउ तुमन बताहू ओकर ले अउ काय काय शब्द बन सकत हे, अउ ओ शब्द के अर्थ ला घलो समझाहू। हाँ, त कोतवाल, तैं बता, ए से का बनथे? ए से? हाँ। अड़हा गुरुजी। अउ अनपढ़। जइसे चैतू मर्दनिया। मोला अड़हा अनपढ़ कहिथस रे बुढ़ऊ? ते अनपढ़, ते अड़हा साले। अरे, तुमन लड़े बर आए हो का? हाँ, चैतू, ये बी माने का हो सकत हे? बी से बुढ़ऊ, हाँ। बिन दिमाग के बइला, हाँ। अउ ओकर उदाहरण हे गुरुजी कोतवाल। चुप रह। नांग पंचमी के दिन साले मोर सन कुश्ती लड़बे ना, त तोला पता चलही रे साले, कोन बुढ़वा हे, कोन जवान हे, समझे रे साले गोबर चोट। अउ सी से का होथे? सी के कोतवाल गुरुजी। चुप रे बुढ़ऊ। चुप। सी से चूतिया होथे गुरुजी, अउ सी से चूतिया कोतवाल घलो होथे। अरे, तुंहर का दुश्मनी हे रे? बात बात म झगड़ा होवत रथे। अउ डी माने का हो सकथे? डी से दुर्गा। कस रे कोतवाल? हाँ गुरुजी। तोला इहाँ मैं पढ़ात हों के दुकाला पढ़ात हे रे? ते हो गुरुजी। तब मोर डहान ला देखबे के दुकाला डहान ला देखबे? नहीं गुरुजी, दुकाला मोला पूछथे। हाँ। मया ला अंग्रेजी में का कहिथे कोतवाल? अइसे कहिके। अच्छा। त मया ला अंग्रेजी में LOVE, ओला लव कहिथे दुकाला। ला अउ भा, का होगे दुकाला? लव, लव। चुप बे, साले बुढ़ऊ, भल ला लव किथस रे, साले गलत सलत सिखोथस दुकाला ला। चुप बे। ए चैतू, हाँ? चिट्ठी ला अंग्रेजी मा का कहिथे? गुरुजी ला पूछ ना। पूछो? हाँ। हैं? ए गुरुजी, हाँ, हाँ, हाँ। ए चिट्ठी ला अंग्रेजी म का किथे? चिट्ठी ला ना दुकाला, अंग्रेजी में लेटर कहिथे। अइसने मोर दिमाग खराब हो जाही साले ला। ते काबर भड़कथस बे मोर बर? जब मैं तोला पूछेंव त मोला बताना चाही ना। ते दुकाला ल कार बताथस? बने बताथे बे। सुन बेटा, समय ह बहुत कीमती हे, तेकर सेती मैं ह डायरेक्ट दुकाला ला बता देथंव, समझे? लिख दुकाला। ए कोतवाल, आ ना, मुर्रा लाड़ू ले ले। करात हूँ दुकाला, पौवा मार के। पौवा मार के? अरे पौवा मार के नहीं, हाका पार के। अच्छा, फेर ये बता, मोर मेर काबर आत रहे भला? कइसे बताओं, कइसे कहंव? बता ना भई। तोर इच्छा जाने बर। मोर इच्छा जाने बर? बिहाव कब करबे? बिहाव? मोर तो पूरा इरादा हे। फेर ते सरकारी मनखे, मार रटारट अंग्रेजी बोलथस, ते अड़हा मन कस गोठियाथस। अक्ती म बिहाव पक्का हे। कौन साला कहता है कि मेरे को अंग्रेजी गोठियाना नहीं आता, उसको जीभ सुलड़ दूंगा तानसेन का। तानसेन? ए काला किथे? अच्छा, ते मोला घोटरहा बरी समझता है? यस, नो, गुड नून, सब गोठियाता हूँ, झीम झाम देख के। गुड नून? केहे भले का होही? काला किथे तेला बता। अरे, ये साले टूरी बर मोला साले अंग्रेजी सीखे ल पड़ जाही का रे? ले, जलेबी खा। सब्बो मोर बर हे का? सब्बो तोर बर हे। ले, अच्छा बने गफेल। खा, गफेल, गफेल। अच्छा, मैं अब गोइंग करता हूँ। कल यही टाइम मैं कमिंग करूंगा पौवा मार के। अच्छा, टाटा। टाटा। अच्छा, बाय बाय। बाय बाय। Video world Raipur channel को सब्सक्राइब करिए, भूलिएगा नहीं, वीडियो वर्ल्ड रायपुर चैनल को सब्सक्राइब करिए।